ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जे 11 ऐं 12 अध्याय में ॾिठो हो त जर भरत जी राजा रघुगुन के ज्ञान उपदेश कईंदे ॿुधाइनि था त हे राजा, 6 चोर आहिनि जिन खां तव्हांखे बचणु घुरिजे। उन्हनि सभिनी मां हिकिड़ो चोर त मन आहे, जंहिंजे चुलायमान थियण सां आदमी बुरा कर्म करे ख़राब थींदो आहे, ऐं ॿिया चोर काम, क्रोध, लोभ, मोह ऐं अहंकार आहिनि। ऐं उन्हनि सभिनी मां काम ऐं अहंकार खे सभिनी खां वधीक ज़बरदस्त ऐं बलवान सम्झणु घुरिजे, जिन जे वस थी वॾा वॾा रावण जहिड़ा योद्धा ऐं ज्ञानी बि न टिकी सघिया। प्यारा भक्तों, अहिड़ी तरह जर भरत जी राजा रघुगुन के ज्ञान उपदेश कंदे पंहिंजे पुराणे जन्म जी कथा खोलीनि था। सभई चओ जय सिया राम। अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जो 13 अध्याय शुरू करे रहिया आहियूं, जंहिंजो नालो आहे जर भरत जी जो राजा रघुगुन खे हिकिड़े शाहूकार जी कथा ॿुधाइणु। प्यारा भक्तों, कल कथा में राजा रघुगुन चयो हो त हे महाराज, मूंखे ब्राह्मणनि जे श्राप खां ॾाढो डपु लॻंदो आहे। ईअं न थिए त तव्हां क्रोध करे मूंखे श्राप ॾियो। सो इहा ॻाल्हि राजा रघुगुन जी ॿुधी जर भरत चयो त हे राजा, तूं डिॼ न, मां तोखे श्राप न ॾींदसि। हीअ आत्मा हिन शरीर खां अहिड़ी तरह अलॻि आहे जहिड़ी तरह पखी वण ते वेठो हुजे ऐं उन वण जे वढजण जो पखीअ खे दुख नथो थिए, लेकिन जेकॾहिं पखी उन वण खे पंहिंजो सम्झी बेफ़ाइदो रोए त बि उन जो सोच करणु बेफ़ाइदो आहे। तंहिं करे जेकॾहिं को शरीर खे पंहिंजो ॼाणी संसारी सुखनि में मन लॻाए थो, तंहिंखे सवाइ दुख जे ॿियो कुझु बि नथो मिले। लेकिन जेकॾहिं उहो अलॻि थी परमेश्वर में ध्यानु लॻाए थो, तॾहिं खेसि सुख मिलेसि थो। परमेश्वर जी भक्ति करण करे हृदय में ज्ञान जो दीपक रोशन थी काम ऐं क्रोध जो बल उन जे अंदर मां मिटिजी वञे थो। ही ज्ञान ॿुधी राजा रघुगुन हथ जोड़े चयो त हे महाराज, मूं हाणे तव्हांखे सुञातो त तव्हां ब्राह्मण आहियो। जहिड़ी तरह अमृत पीअण सां बीमार जो रोग नाश थी वञे थो, तहिड़ी तरह संसारी मनुष्यनि खे जेके माया जे मोह में बीमार थियल आहिनि, तिन खे पंहिंजो दर्शन ॾेई कृतार्थ करियो था। मूंखे बि पंहिंजो दास सम्झी दर्शन ॾिनो अथव। ही ॻाल्हि ॿुधी जर भरत चयो त हे राजा, मां तोखे हिकिड़ी कथा ॿुधायां थो, जंहिंजे ॿुधण सां तूं भवसागर पार लंघी वेंदे। सा ॿुध त हिकिड़ो शाहूकार घणो सामान साण खणी कंहिं पासे तिजारत करण वास्ते निकितो, लेकिन कंजूसी जे करे माल जी हिफ़ाज़त वास्ते को बि नौकर पाण सां न खयाई ऐं वाट ते 6 चोर अची गॾियसि, जिन जा मददगार पुठियां हलंदा थे आया। इत्तेफ़ाक़ सां शाहूकार वाट भुलिजी अहिड़े जंगल में वञी पहुतो जिते कुअनि ताईं बस्ती न हुई। उते जंगल में शींहनि, विछनि, वणनि, नदियुनि ऐं नारनि जे घणे हुअण जे सबबा खेसि वाट हलणु मुश्किल थी पयसि। जेतोणीकि उन जंगल खां पार थियण वास्ते शाम ताईं हू मुफ़ासिले जे तय करण जी कोशिश कंदो रहियो, लेकिन बस्ती नज़र न आयसि। उन ई जंगल में राति पइजी वयसि। तॾहिं उहे 6 चोर ऐं उन्हनि जा हिमायती मददगार उते पहुची हिन जो सभु माल अची लुटण लॻा। उन वक़्तु हू रोई पंहिंजे मन में चवणु लॻो त
जेकॾहिं कुझु बि माल बचे त उहो विकिणी वरी बि मां जेकर वापारु करियां। लेकिन हिन जो इहो वीचार करणु सभु जायो थियो ऐं हू चोर सभु माल असबाब लुटे हलिया विया। जंहिंखां पोइ हू डिॼी उन जंगल में पंहिंजे रहण जो आजो ॻोल्हणु लॻो। लेकिन का बि जाइ पंहिंजे रहण जे लाइक़ु न ॾिसी शींहं ऐं हाथियुनि जूं ॿोलियूं ॿुधी तकिड़ो हलंदो पए वियो। किथे ज़मीन ते नांग ऐं विछूं ॾिठाई थिए त उते ठोकरूं खाई किरी थिए पियो। किथे पेरनि में कंडा लॻण करे दुखी थिए थियो। जेकॾहिं कंहिं वण ते आराम वठण वास्ते वेठो थिए त उते चिॿरी जी ॿोली ॿुधी उतां बि उथी थिए भॻो। ऐं किथे जंगल में बाहि लॻल ॾिसी उन जे डप खां ॿिए पासे डोड़ंदो थिए वियो। उन हालत में भॼंदो डोड़ंदो अची हिकिड़े सुकल खूह में किरी पियो। उन खूह जे मथां हिकिड़ो बरगद जो वण हो, जंहिंजे हिकिड़ी टारी उन खूह में पई लटकी। पोइ जॾहिं हू अधु खूह में पहुतो तॾहिं उहा टारी हथ अची वयसि, जंहिंखे जले टंगिजी पियो। उन खूह में हिकिड़ो नांग हेठि वेठो हो, जो हिन अंधियारी राति में बिजली जे चमकण सां ॾिठो त फण कढी वेठो आहे। वरी ॾिठाई त जंहिं टारीअ खे पाण जलियो वेठो हो तंहिंखे मथां 2 कुआ अछे ऐं कारे कलर जा उन टारीअ खे पिया कुतरीनि। तॾहिं हिन वीचार कयो त जे मां खूह में टुपो ॾींदसि त नांग जे ॾंगण सां मरी वेंदसि, ऐं जे टुपो नथो ॾियां त बि टारी जे वढजण करे नांग जे मुंहं में पवंदसि। इहो ई वीचार करे रहियो हो त उन बरगद जे वण में माखीअ जो मानारो ॾिठाई, जंहिंजी टारी लुॾण सां माखीअ जो फुरो फुरो थी संदसि वात में थे किरियो। जंहिंखे चखे हू उन हालत में बि ख़ुशि थी रहियो हो। उन तरह उन जी उमिरि उन ई खूह में लटकंदे गुज़री वई। हिकिड़े ॾींहुं उन्हनि कुअनि टारी वॾे पूरी कई, तॾहिं उहो वापारी उन खूह में किरी नांग जे ॾंगण करे मरी वियो। सभई चयो जय सिया राम। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 5 स्कंद जे 13 अध्याय जो पहिरियों भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो जय सिया राम। राधे राधे।